भैया, बढ़िया लगी। हाँ, देखेन, बढ़िया, अच्छा है, चलही भी, पिक्चर बढ़िया है। अब देख। पिक्चर अच्छा लगिस। अच्छा लगा नहीं? बहुत अच्छा लगी। अच्छा लगिस हे? मस्त। भैया, आपको कैसे लगे फिल्म? बढ़िया। बहुत अच्छी। पिक्चर है? एक नंबर भैया। का एक नंबर लगिस हे? विशाल भैया सबसे बेस्ट। अच्छा, अच्छा, अच्छा। कैसे भैया, लगी? इसमें जो बलि का रोल किया है ना, उसका रोल बहुत अच्छा लगा है, बहुत बेहतरीन रोल किया भैया। वो रोल में जमा भी है, अच्छा जमा है वो। तोला बाबू कैसे लगे? अच्छा लगा भैया, बहुत अच्छा। गाना वाना बढ़िया? हाँ। बहुत बढ़िया लगी। बहुत अच्छा। कहाँ लाए हो देखे बर? हम लोग रायपुर के ही हैं। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, कुछ अलग। आपको भी? बहुत शानदार। कैसे लगी पिक्चर? एक नंबर। बहुत अच्छा लगा भैया। आप मन ला भैया? बहुत जोरदार भाई, छत्तीसगढ़ में पहला प्रयास है ऐसा। आपको भी देखना है। मस्त लगा भाई। ये पिक्चर। दीदी, आप मन ला पिक्चर? अच्छा लगिस हे। बढ़िया, बहुत बढ़िया। बहुत अच्छा मूवी है यार। आपको भैया? बहुत अच्छी फिल्म। अनुराग शर्मा ताबड़तोड़ पिक्चर बना है, मजा आ गया। अच्छा, गाना वाना भी पैसा वसूल है। अच्छा लगिस। काजल दीदी के वो एक्टिंग अच्छा लगिस ना। अच्छा लगिस। फिल्म बहुत प्यारी थी भाई, और हमारी ही फिल्म है, तो मैं ये दर्शकों से अनुरोध करूँगा कि सब जाके मूवी देखें बलि, जो कि थिएटर्स में लग चुकी है और लोगों को बहुत पसंद आया। बहुत अच्छी मूवी थी, इतना अच्छा मेकअप और इतना अच्छा वीएफएक्स और कैमरा एंगल तो पूछो ही मत, बहुत अच्छी स्टोरी है। आप देखने? मैं यहीं से हूँ, रायपुर से लोकल। मैं मेकअप आर्टिस्ट हूँ, खुशबू। अच्छा लगिस भाई। अच्छा लगिस हे? हाँ। कहाँ लाए हो देखे बर? हम रावाभाठा। रावाभाठा लाए हो पूरा। हाँ। आप मन ला कैसे लगी? अच्छा लगिस। बीरगांव डाहर ले आओ सब। बीरगांव, रावाभाठा। कैसे लगी दीदी आप मन ला? बहुत बढ़िया, जय श्री राम। बीरगांव नगर से आए हन, हमर फिल्म देखे ना, बहुत अच्छा लगिस। और जो लगिस कि मतलब देखे ना, वाकई में जो बहुत अच्छा लग सकता है। मैं जनता से बोलना चाहूँगी, कम से कम एक बार आइए और इस फिल्म को देखिए। अपने साथ में भी आए हैं सभी दीदी लोग, कम से कम हम लोग 50 लोग आए हैं। 50 जन आए हो? हाँ, 50 जन। कहाँ ले आए हो? हम बीरगांव से, रावाभाठा से। जी। ये तो अच्छा लगिस हे, डर के मारे अभी भी पानी पियत हँव। पहली बार आए छत्तीसगढ़ में, हमर डर के माहौल बनना ही चाहिए। मोर तो कहना है कि बलि पिक्चर एक बार अउ आके जरूर देखा जी, देखे भी अउ नहीं देखे वहू मन ह। बहुत अच्छा है, धन्यवाद। कहाँ ले आए हो देखे बर? हमन तो कुरा ले आहन, धरसीवा क्षेत्र से 16 आदमी आहन। 16 आदमी आओ, बहुत बढ़िया, बढ़िया, बढ़िया। और बहुत अच्छा मूवी है। और मैं जो लड़की काम करे काजल सोनवाल, ओकर तो मतलब जो रोल है ना, वो एकदम तबाही है। मतलब डर के माहौल बहुत अच्छा रही। बहुत बढ़िया लगा भैया। जी, जी, कहाँ बढ़िया लगिस हे? विलन का रोल सबसे बढ़िया लगा भैया। कहाँ ले आओ देखे बर? मैं विधानसभा बड़ौदा से। सब अच्छा लगा। सब बढ़िया है, पैसा वसूल फिल्म है। दादी, आप मन ला कैसे लगी पिक्चर? सब अच्छा लगा। बने, बढ़िया है। कहाँ लाए हो देखे बर? महासमुंद से। महासमुंद लाए हो, अरे क्या बात है। मतलब यहाँ से 60 किलोमीटर दूरिया लाए हो पिक्चर ला देखे बर। बलि, अब होही डर के शुरुआत।